नमस्कार। जीतन राम मांझी केंद्रीय मंत्री खूब मगी आजकल बोल रहल थिन है। अपने सब सुन रहल थिन है कि ना, लेकिन जीतन राम मांझी खूब मगी में बोल रहल थिन है। न्यूज भी राष्ट्रीय स्तर पर बना रहल थिन है। अपने सब सुनहो तनी मगही भाषा के तनी सुन महत्व देवे के चाही। मगही भाषा से प्यार करहु, मगही साहित्य जो उपलब्ध हो ओकरा से प्यार करहु। ठीक है, अंग्रेजी हिंदी जे दूसरा तीसरा भाषा भी, लेकिन मातृ बोली हो तो ओकरा में तनी सुनहु समझहु, तनी इ सब पर ध्यान देहु। जे शब्द नया आवे ओकरो जोड़हु, ओकरो से प्यार करहु, ओकर इस्तेमालो करहु। त जीतन राम मांझी जी से देखू कि केंद्रीय मंत्री हथिन जी, उनकर बेटा संतोष सुमन हथिन नीतीश कुमार के सरकार में मंत्री। तो नीतीश कुमार के में मंत्री होते हुए भी जो उनके संतोष सुमन के पिताजी यानी केंद्रीय मंत्री जीतन राम मांझी खूब हिंदी में मगही में बोल के न्यूज बना रहलथिन है। अब देखू कि कहलथिन है अपन बेटा के, कहलथिन है सुपुत्र जे हथिन संतोष सुमन नीतीश सरकार में जो मंत्री हथिन कि ऐसे देह गिरैला से काम न चल तो ताकत दिखाऊ, ताकत चिराग पासवान की तरह। चिराग पासवान के मिलने हल ना एनडीए में, लोकसभा चुनाव में भी देखो कि उनका 5 सीट देवल गए हल। तो देखलथिन हल तनी हनक, देखलथिन हल तनी ठसक जे होबा है वो देखलथिन हल कि हमरा भाई इतना जनाधार हो, हमरा ताकत के कम समझबा तो हम तोरा नुकसान पहुंचा देबो। तो उनका 5 सीट मिलने हल। अब विधानसभा चुनाव में भी देखो कि उनका 29 सीट मिल रही। तो यही सब बतिया के देख करके जीतन राम मांझी अपन बेटा के कह रहे थे कि ऐसे काम ना चल तो 6% वोट हो तोरो, तो 6% वोट दे गिरैले रहबा। तो ओकरा में लोकसभा चुनाव में मिल रहा हम पार्टी की एगो सीट और विधानसभा में मिली 5-6 गो सीट। तो चिराग पासवान से तो बहुत कम न है। छुती 18, छो चौके 24, छो 25 30, 3-4 गुना कम है। लोकसभा चुनाव में भी देखो 5, तो इनका से 4 सीट ज़्यादा मिल रही, तो कितना कम हो गई। तो अब जे हथिन जीतन राम मांझी कह रहलथिन कि ज़्यादा करबा तो हमरा ज़्यादा धोखा देबा तो हम छोड़ देबो, हम दूसरा रास्ता बना लेबो। तो कहे के संकेत सीधे साफ है कि या तो हमरा महत्व दा, हमरा तनी इज्जत प्रतिष्ठा दा, हमरा 6% वोट हो। आ यहू कहलथिन कि हमरा खाली गए मगध में मत समझा। गए मगध मतलब समझा कि गया, नवादा, औरंगाबाद, जहानाबाद यही सब में हमरा मत समझा कि जे खाली वोट हो। मने हमर वोट समझा कि भागलपुर में हो, मुंगेर में हो, उधर बेतियों में हो, सगरो वोट हो हमर। तो 6% वोटवा तो खाली मगध में न है, ये बतिया तो सही है। तो अब अगर 6% वोट अगर है तब मने ये सब पावर दिखाहू बेटा के कह रहलथिन है। तो निश्चित तौर पर अब संतोष सुमन का करहथिन का न करहथिन, लेकिन अगर बुजुर्ग मंत्री हो करके बूढ़ा होलथिन है, बिहार के मुख्यमंत्री भी 8-9 महीना रहलथिन है जीतन राम मांझी। तो मगही में बोल करके न्यूज बना रहलथिन है। तो सुनबू तो भैया ना ये सब पता चलते कि दरअसल मगही भाषा में बोल करके मैंने कहीं ना कहीं कुछ बात कह रहलथिन है, सही कह रहलथिन है, गलत रहलथिन है। कम से कम ये तो है ना कि अपन जाति बिरादरी के पूरा एकदम सतर्क कह रहलथिन है कि ताकत दिखाओ भाई, पढ़ा लिखा। अपन बेटा लगी कहलथिन ना एक बार याद हो तो कि हमर बेटा कहा ना मुख्यमंत्री बनते। हमरो बेटवा जो है कहा ना तेजस्वी यादव से ज़्यादा पढ़ल लिखल है हमर बेटा, MA PhD कैले है। तेजस्वी यादव तो 9मा फेल हथिन या 9मा पास हथिन। खाली खाली उनकर यही ना है कि ये मुख्यमंत्री 2 उप मुख्यमंत्री के बेटा हथिन। तो हमरो बेटा तो मुख्यमंत्री के बेटा है, हमहूँ तो मुख्यमंत्री रहलिए। तो ये सब काफ़ी जो है अबेरा हो सका है, कह सकूँ कि सब जातिवादी राजनीति है सब ना ना। अभी सब जातिवादी राजनीति है। तो जब दलित के भी तो उत्थान होवे के चाहिए ना। तो वो अपन समाज के उत्थान कर रहलथिन है। तब ओकरा में कोई ये ना है, वो जगा रहलथिन है। अब बेटा पर निर्भर करा है संतोष सुमन पर कि वो जागा हथिन कि ना जाना जागा हथिन।
लेकिन इतना है कि जब ये धमका रहलथिन भाजपा के कि हमरा ज़्यादा धोखाधड़ी, हमरा ज़्यादा धोखा देबो तो हम रास्ता छोड़ देबो, चल जेबो छोड़ के, हम अपना अलग रास्ता बनाम, है ना। भूमियार के नाम ले रहलथिन कि भूमियार के साथ जा सका ही, अल्पसंख्यक समाज के नाम ले रहलथिन, मुसलमान के साथ जा कर के गठजोड़ कर सका ही। तो बड़ी लंबा चौड़ा देख रहलथिन जीतन राम मांझी। अब ऐसा नहीं कि मने उनका केंद्रीय मंत्री पद कहलथिन मंत्रियों पद छोड़ देवे, तक मंत्रियों केंद्रीय मंत्री पद छोड़ देथिन तब सोच रहलथिन नहीं छोटा मोटा धमकी है, मने तब बेटो छोड़ देथिन न जी, मन उनकर बेटो जाथिन नीतीश कुमार के छोड़ देथिन। इधर भाजपा कह रहे कि अई बार मनावे उनावे के हम प्रयास ना करबो, छोड़ के जाए के हो तो जा, ये सब धमकावा चमकावा ना। हालांकि बाद में 2-4 गो बैठक होबे करही, देखबो कि सम्राट चौधरी मिले जीतन राम मांझी से, विजय कुमार सिन्हा मिले जीतन राम मांझी से, कोई दिल्ली के नेता मिले जीतन राम मांझी से, ये सब फिर होवे लगतो। अभी कहल जा रहा है कि जब मान मनौवल ना करबो, बाद में देखा जीबा कि जे मान मनौवल हो रहा हो, एक दूसरा ही सब आ जा रहा है, सबके मन डोले लगा हो तुरंत तुरंत। अभी कह दलथिन जीतन राम मांझी के हम मंत्री पद छोड़ देवो, केंद्रीय मंत्री पद, तो बेटों के छोड़े पड़तो बिहार सरकार में, अभी दोनों हम मंत्री। तो कहे में या करे में बड़ी फर्क है, लेकिन चल ऐसी ही चला ही राजनीति, एक दूसरा के धमका के चमका के ताकत दिखा के। अब जीतन राम मांझी के देखो कह रहलथिन कि राज्यसभा में एगो हमरो सीट चाहिए, न देव तब अपना समझा, तो देखू मिला ही कि ना मिला ही, धमकार चमका रहलथिन कितना असर होगा ही ओकर। लेकिन मगही में खबर बना रहल तूने मगही बोल करके, तो अपने सभी सुनहु समझू, कुछ कुछ मगही में लिखू भी, 2-4 गो शब्द लिखा कमेंट करा, तो नहीं लगे कि जे मने सुन रहलू है समझ रहलू है, जकरा पर जरा उचित लगे, जे भी उचित टिप्पणी हो सके। जीतन राम मांझी सही सोच रहलथिन कि गलत सोच रहलथिन, जातिवादी राजनीति कर रहलथिन। नमस्कार।